मेरी जलती जवानी। मांगे पाणी पाणी, मेरी जलती जवानी। ले पाणी, ले पाणी, ले पाणी। देख ले। और लेवेगी पाणी? ओ मेरी चढ़ती जवानी मांगे पाणी पाणी, ओ मेरी जलती जवानी मांगे पाणी पाणी। ले मौसी नूना दे के चरणों में बेटे पूर्णमल का प्रणाम। मौसी राम राम। ए मौसी। अरे, मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, इतना खूबसूरत, इतना सॉलिड बॉडी वाला लड़का आज से पहले मैंने कभी नहीं देखा। आप कौन हो? आपका नाम क्या है? मौसी, मेरा नाम पूरणमल है, मेरे पिताजी का नाम सलेवान है। अच्छा। आप उनकी छोटी रानी हो, मतलब मेरी छोटी माता हो, तो मैं आपका दर्शन करके आशीर्वाद लेने आया हूँ। आशीर्वाद? आशीर्वाद। दर्शन हो गए? हाँ, हो गए। बस आशीर्वाद और दे दे, फिर मैं जाऊं। ना, आशीर्वाद नहीं दूंगी। ना देवे? ना। क्यों? मेरी मर्जी। तेरी मर्जी? हाँ। तो ना देती तो कोई बात ना, मैं जाऊं फिर। ना, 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 सुन, सुन, सुन। नू कैसे चला जाएगा? और? देख, पहली बात, मैं तेरी माँ नहीं लगती। अच्छा जी, आप बताओ, मैं इसकी माँ लगती हूँ? हैं जी? नहीं लगती ना? पागल, मैं तेरी माँ नहीं लगती। रे मेरे बाप की बहू मेरी माँ लागी और बुआ कह दूं तने? ना, बुआ भी मत कह। और? तू मुझको और कुछ कह दे। और कुछ? हाँ। और कुछ फिर तने चाची ताई के कह दूं, बता खोल के। अरे चाची ताई नहीं, कुछ दिल की बात, कुछ अंदर की बात कह दे। दिल की बात मम्मी कह दूं? पागल, मम्मी नहीं। फिर? क्योंकि अरे माँ तो तेरी वो है कि जिसकी कोख से जन्म लिया, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कही है माता, और जुल्मी जोबन कामदे मेरा ना काबू में आता। देख मौसी, तेरे जोबन ने काबू में मेरो बाप करेगो। मन्ने आशीर्वाद देती हो तो दे, नहीं मैं जाऊं। ना, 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 ना। सुन, सुन, सुन। हाँ। महल के अंदर आ, तन्ने आशीर्वाद ही ना, दूंगी। अंदर नहीं आऊं। आ तो सही एक बार। बाहर तै दे दे आशीर्वाद। ना, ना, अंदर आ। ना। सुन ले। कह दे। आइए गुरुजी, आशीर्वाद दूं। हाँ। अरे आजा पूरण, प्यार करें। प्यार? प्यार। कैसी बात करती हो मौसी? ऐसी ही बात करूंगी मैं तो। दिमाग सुन ले। ठीक है? बिल्कुल ठीक है। कह दे। अब तो ठीक हुआ है। सुन मेरी बात। अरे आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। तू नीत डिगावे पूत पे, तू नीत डिगावे पूत पे, मन्ने मौसी क्यों लाचार करे? आजा, ना, ना। आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। अरे आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। ओ मौसी। आजा ले, ओ पटोले। गुरुजी, पूर्णमल? हाँ। यो क्या कर रहा है तू? तू क्या कर रहा है? मैं तो डांस कर रही थी। मैं भी डांस करवावा था। अच्छा। हाँ। पागल, मुझे लगता है कि जो बात मेरे दिल में है, जो बात मेरे मन में है, वही बात तेरे दिल में भी है। क्यों? क्यों? क्योंकि देख मौसी की गेल कैसे ढूंगे मार मार के नाच रहा है। मौसी, कसर तू भी नहीं छोड़ रही, तू भी भिड़न नहीं हो रही है। इसी बात को मेरी बात सुन। हाँ। कि पूर्णमल तुझे पति समझ लिया। अच्छा। कि पूर्णमल तुझे पति समझ लिया, माना के सत्यानाशी। कि पूर्णमल तुझे पति समझ लिया, माना के सत्यानाशी। और आ बैठ, आ बैठ, तेरे पैर दबाऊं, क्योंकि तू राजा और मैं दासी। कि माँ मौसी में फर्क नहीं, क्यों नीत बिगड़ गई तेरी? अच्छा। और बेटे पे बदनीत धरे तू माँ धर्म की मेरी। मौसी, पति तेरा ओ मेरा बाप उदल फौजी, कित गया पीछे बैठा? पागल, हाँ। अपने बाप का नाम मत ले मेरे सामने, अपने बाप ने भूल जा। उसकी कर सेवा, मैं तो बेटा हूँ तेरा। ना, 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 तेरे बाप ने भूल जा पागल, अपनी और मेरी बात कर। ना, कोन्या। सुन ले मेरी में। कह दे। हाँ। अरे रूप देख के, के? तेरा रूप देख मेरे लगी इश्क की चोट। मैं जान गया तेरी नजरां में सै खोट, मैं जान गया। तेरे पिता से मिलती कोन्या जोड़। बेटे पे मत धरे पाप की पोट, मौसी बेटे पे मत धरे पाप की पोट। तू डूबेगी मझधार में, अच्छा। तू डूबेगी मझधार में, रे क्यों ढीली पतवार करे? आजा, ना, ना, आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। पूरणे, ओ पूरणे, ओ पूरणे, ओ पूरणे, ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी। बताऊंगी तन्ने। मैं भी बताऊंगा। क्या बात है, बहुत अच्छे उस्ताद हो। रे, ओ मौसी। बल्ले, बल्ले। ओ मेरी बोतल। नू बता पूरण। हाँ। तन्ने दिक्कत के है? हेलो। हाँ। दिक्कत यो है। के दिक्कत है, प्रॉब्लम के है तेरी? मेरी माँ है तू माँ, अर फेर इतनी परेशान हो रही है, बावली, फौजी आदमी तो वो भी बहुत खतरनाक होए करे। देख, हाँ। मैं तन्ने 100 बार समझाऊं, तेरे बाप की गैल मेरी जोड़ी नहीं मिलती। नहीं। पागल, तू अपनी मेरी देख, पागल, साइज देख के बात कर, साइज देख के। फिर क्यों आई थी ब्याह करके, जोड़ी नहीं मिलती तो? मैं वो नहीं तो जानती। मैंने नुई टाइम पास किया था। ना मौसी, ना, गलत कह रही है। अच्छा। हाँ। क्योंकि मेरा बूढ़ा बालम बस करे छेड़खानी, मेरा बूढ़ा बालम बस करे छेड़खानी। और मेरी जलती जवानी में पानी, पानी, मेरी जलती जवानी। ले पानी, ले पानी, ले पानी। देख ले। और लेवेगी पानी? बस करे छेड़खानी। ओ मेरी जलती जवानी मांगे पानी, पानी। ओ मेरी जलती जवानी मांगे पानी, पानी। पानी पिला दे ने, आरओ का। एक बार पिला दे बस। बस, नू ही करता रहे। जैसे अभी तू मेरी गेल कर रहा था ना, नू, नू। वो तो देख, तेरा बाप भी नू ही करे, पर इसमें इतना जोर नहीं है। मैं नू कहूँ, बाप ने ना छेड़े, जे दो बार और बाप कह दिया ना, हाँ। फिर यो डांटे तो नहीं डटेगा। अच्छा। हाँ, ये तो फौजी आदमी डिसिप्लिन वाले और पे एक्शन कर दे हैं ये तो। अच्छा। हाँ। सुन मेरी बात। कह दे। अरे तेरा मेरा, तेरा मेरा, मेरा तेरा, के? तेरा मेरा मिले सही से जो। मैं जान गया तेरे लग्या इश्क का रोग, मैं जान गया तेरे लग्या इश्क का रोग। चाल सेज पे पूरण कर ले भोग। मैं पाप करूं, के? मैं पाप करूं, मन्ने थूकेंगे सब लोग। मैं पाप करूं, मन्ने थूकेंगे सब लोग। इस माँ बेटे के प्यार में, अच्छा। इस माँ बेटे के प्यार में, तू मत ना मौसी खार करे। आजा, ओए होए, आजा, आजा, आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। अरे आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। ओए होए मास्टर जी। छोरे। ओए होए। ओ छोरे। मेरा पूरण। मैं अच्छा, नू बता। हाँ। तू अपने बाप की ले रहा टेंशन, इस वजह से तू मेरे साथ मना कर रहा है। हाँ। हैं? तेरे बाप नू कह रहे, कोई बात नहीं बेटे। नू कह रहे, कोई बात ना। हाँ भाई, बता दो। अच्छा, हाँ। सुन मेरी बात। अरे कामदेव हुआ, कामदेव हुआ, अरे कामदेव हुआ काया में प्रचंड। वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड, वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। उस बुड्ढे ने मेरा जीवन कर दिया झंड। यो जोबन धन दिन चार में हो जा झंड, यो जोबन धन दिन चार में हो जा झंड। आज जी कलाकारों से निवेदन है, गाने में शालीनता रखे, शालीनता। हाँ जी, बिल्कुल रखेंगे जी। हाँ, तो भाई, ये धार्मिक प्रोग्राम है, बाकी या कोई वो नहीं। हाँ, ये धार्मिक ही गा रहे, चिंता ना करो आप। गाने में मैं कथा सुना दूंगा आपको सत्यनारायण भगवान की, टेंशन ना लीजिए आप, बैठिए। आइए। बहुत अच्छे। चलिए, चलिए। ओहो। देख, मेरी बात सुन पूरण। हाँ। अगर तू मेरी बात नहीं मानेगा तो हो सकता है शायद तुझे मैं अपना तीसरा रूप दिखा दूं, क्योंकि पूरणमल, इस औरत के पता नहीं कितने रूप होते हैं। मौसी, औरत के होते हो ना हो, पर तेरे कई रूप हैं। हाँ। 13 ताली, नागण काली, नाश करण वाली, भूंडे मुंह वाली, घणे ही रूप है, लेकिन तेरी बात नहीं मानूं मैं। अगर तू मेरी बात नहीं मानेगा पूरण, हाँ। तो हो सकता है शायद तेरे जीवन का ये आखिरी दिन हो। कोई बात ना मौसी, मरना मंजूर है, पर बात नहीं मानूं। अच्छा? हाँ। तो सुन मेरी बात। दे दे। हाँ। तन्ने मरवा दूं, तन्ने मरवा दूं रचा के झूठे फेर। मैं जाणू सूं होया तिरिया विष की बेल, मैं जाणू सूं होया तिरिया विष की बेल। इस छम्मा की तू कस के घाल नकेल। गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल, गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। कैलाश चंद्र रटराम ने, कैलाश चंद्र रटराम ने, तेरी निंदा ना संसार करे। आजा, आना, आजा, आना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। अरे आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। धन्यवाद। अरे न्यूना दे, ओ न्यूना दे, मेरी प्यारी राणी न्यूना दे, अंधेरे गुब्बार महल में दिया ना बाती। अरे तू तो रंग महलों में सजती है, आड़े को भवन में आके क्यों पड़गी श्याणी? चाल खड़ी हो। न्यूना दे, ए न्यूना दे, अरे क्या हो गया न्यूना दे? के बात, तेरी तबीयत तो खराब है के? हाँ? न्यूना दे, किमे खाण ने जी कर रहा है? अच्छा, तेरा पीहर जाण ने जी कर रहा है? कमाल हो गया। आखिर तू को भवन में आके क्यों पड़ी? क्यों पड़ी? न्यूना दे, खड़ी होके बात कर। खड़ी होके? हाँ। अरे वाह महाराज वाह, आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं देती? देख! देख! न्यूना दे, ये मुंडाल की बना रखे तन्ने? देख! डरा क्यों रही? दिखा, आराम तै दिखा। तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है, बाल बिखरे पड़े हैं। हाँ। ये कपड़े अस्त व्यस्त झीरम झीर। हाँ। रानी न्यूना दे, क्या कारण है? कारण है? अरे। अच्छा, समझ में आ गया। के? तू ऊपर छत पे चढ़ती होगी, गिर पड़ी। अरे। ये कपड़े फट गए तेरे गिर के। अरे नहीं। और? अरे, रोवे ना, रोवे ना। रानी, के बात, बात बता तू मुझे। बात? हाँ। अरे, अपने उस बेटे जवान से पूछ जो तेरा मेरा बेटा पूरणमल? हाँ। अच्छा, लेकिन तेरे ये अस्त व्यस्त पूरणमल, एक मिनट रुक, पूरणमल हाजिर हो। प्रणाम पिताजी। प्रणाम तो तेरी होगी बेटा। मैंने तू मौसी का आशीर्वाद लेने के लिए भेजा था। जी। आशीर्वाद? ये आया था क्या आशीर्वाद लेने? अरे ले गए हो बढ़िया वाला आशीर्वाद। ये क्या कहती है बेटा? पिताजी, मैं तो आशीर्वाद ही लेने गया था, मुझे मौसी की हालत कुछ गलत लगी, मैं भाज गया। देख, देख। न्यूना दे। कितना बोलना तेरे सामने। नहीं, तू कहना क्या चाहती है? मैं नू कहना चाह रही हूँ, जो मेरी ये हालत हुई है ना, हाँ। ये किसी और ने नहीं, और? तेरे बेटे पूर्णमल ने करी। ए, न्यूना दे! हाँ। जबान संभाल के बोल। अच्छा? अरे, 12 साल का बच्चा, 12 साल ये का? तेरे साथ बदतमीजी करेगा? बदतमीजी? भगवान से डर। अच्छा। यो 12 साल का तन्ने बालक लाग रहा होगा तन्ने यो। सै यो बालक। अच्छा, तन्ने नहीं पता, ये जितना छोटा है उतना ही खट्टा है। ए रानी, न्यू ना दे। हाँ। मेरे बेटे के बारे में एक शब्द भी नहीं कहेगी। अच्छा? हाँ। अच्छा, यो तेरा बेटा है? हाँ। मैं तो बाहर की पराई हूँ ना, मैं तो। अरे, और अरे बाहर नहीं, की नहीं, हूँ। तू भी मेरी रानी है, मोड़ बांध के लाया हूँ। हाँ, कोई बात नहीं, बेटा तो एक है इसके, बहू तो दो दो ले रहा है ना। न्यू ना दे। तन्ने मेरी बात पे विश्वास नहीं होगा। मुझे तेरी बातों पे ये विश्वास नहीं कि तेरे साथ बदतमीजी मेरा बेटा कर सकता है। अच्छा? हाँ। इसका मतलब मैं झूठ बोल रही हूँ? तू झूठ बोल रही है। झूठ बोल रही हूँ? हाँ। तो ठीक है महाराज, अगर मैं झूठ बोल रही हूँ तो ठीक है, ये मैं मरूंगी। ए! न्यू ना दे। मैं मरूंगी और यो मेरी गैल मरेगा। ना तो मेरा फैसला करे, नहीं तो मरूंगी आज यहीं। मेरी न्यू ना दे, हे क्यों रो रो रुदन मचावे सै। अरे क्यों रोवे है? क्यों? हाँ। तो सुन, हो तेरा पूरण सै बदमाश। ना रानी ना, यो मेरा बेटा, आइयो रे मेरे लाडले। अच्छा? हो तेरा पूरण सै बदमाश। हो तेरा पूरण सै बदमाश, यो मन्ने सतावे सै। ओ, न्यू ना दे, रो रो रुदन मचावे सै। न्यू ना दे, रो रो रुदन मचावे सै। पूरण सै बदमाश, पूरण सै बदमाश। अरे कौन? पूरण सै बदमाश, यो मन्ने सतावे सै। हाय। न्यू ना दे, रो रो रुदन मचावे सै। न्यू ना दे, रो रो रुदन मचावे सै। के करा? के करा? पिताजी, मौसी के खाज हो रही दिखे। हेलो, ये खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही हूँ। एक मिनट दादाजी, क्या कहना चाहते हो आप? काला चश्मा लग रहा है, दिखते तो मैं है नहीं, पता नहीं क्या कर रहे हो। ठीक लग रहे हो तो एक बार ताली बजा के आप बता दो जरूर मुझे। हाँ, कोई आपकी फरमाइश हो तो मुझे लिख के दे देना ताऊ जी, मैं पूरी करूंगा जरूर। लेकिन सुनिए मेरी बात। कहिए। मेरा पूरण मल सै गंगा जल, पूरण मल सै गंगा जल, ना इसमें गाद कती सै। मेरे रोज महल में, मेरे रोज महल में आवे जावे ना, इसमें झूठ रती सै। मेरे रोज महल में आवे जावे ना, इसमें झूठ रती सै। 12 साल रहा भोरे में, यो 12 साल रहा भोरे में, मेरा पूरण पूत जती सै। मन्ने साफ बता दे, मन्ने साफ बता दे, थारे दोनों में कौन सा मेरा पति सै? मन्ने साफ बता दे, थारे दोनों में कौन सा मेरा पति सै? गई बिगड़ मती, हे रे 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 रे, गई बिगड़ मती, क्यों राह में कांटे बोवे सै? बिगड़ मती, क्यों राह में कांटे बोवे सै? ओ तेरा पूरण, ओ तेरा बेटा, ओ तेरा खून बोले झूठ, बेटा बोले झूठ, तेरा बेटा बोले झूठ, यो मन्ने मरोवे सै। ओ महारानी तू झूठा दोष लगावे सै। महारानी तू झूठा दोष लगावे सै। हो, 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 आ, आ, आ। बेटा, किमे गलती होगी तो बता दे। पिताजी, कोई गलती ना हुई। ना हुई? ना। रानी, अगर मेरे बेटे से छोटी गलती होगी हो तो माफ कर दे इसकी गलती को। अरे महाराज, इसकी छोटी मोटी गलती होती तो मैं माफ कर देती, मैं तेरे सामने कदे नहीं कहती, पर इसकी तो गलती नहीं, इसका तो गलता है गलता। फिर एक काम कर। के? बेटे पूर्णमल, तू मेरी सौगंध खा के बता कि तू सच्चा है। पिताजी, आपकी कसम, मैं सच्चा हूँ, मैंने कुछ नहीं करा। ताली बजानी पड़ेगी भाई, अगर सच्चा है तो। न्यू ना दे, देख मेरा बेटा मेरी सौगंध खावे है। अरे तेरा भी तो धणी हूं मैं, क्या तू मेरी कसम खा के कहेगी कि यो झूठा अर तू सच्ची? कौन खास के? तेरी कसम, तेरी कसम महाराज। बाबू, मरा ही मरेगा तू तो। हो। आड़े खड़े दोनों, ना तेरा धणी ना तेरा बाप, राजा सलेभान बन के फैसला करूंगा। बता, तेरी बेगुनाही का कोई सबूत हो या गवाह हो तो पेश कर पूरे दरबार के आगे। पिताजी, कोई सबूत गवाह नहीं। पीछे हट जा तू। न्यू ना दे, तेरे कने कोई सबूत हो, गवाह हो, जिससे मेरा बेटा चरित्रहीन साबित हो जाए। बिल्कुल है महाराज। बता। अरे क्या? आप एक बार बोलिए तो सही, मैं तो सबूत और गवाह की लैन लगा दूंगी, लैन। तो कोई चश्मदीद गवाह दे। बिल्कुल है। कौन? जो 24 घंटे मेरी गैल मेरी बांदी रहती, मेरी दासी रहती है। अच्छा। आप उससे पूछ लीजिए, उस टाइम, उस वक्त वो वहीं थी। बुला लो। बांदी हाजिर हो। आजा बांदी, आजा जल्दी, पहरेदार से मत लग। बताइए, क्या गवाही दोगी आप? जी महाराज। महाराज, महाराज गैल जी लगा। जी महाराज। जी। जी। क्या देखा आपने? जी महाराज, मैं बांदी के बेड के नीचे थी। तो आपने मेरे बेटे को गलत हरकत करते देखा? जी। बांदी की नहीं, फिर महारानी। हंस क्यों रही है तू? हंस तो नहीं रही, मैं तो हंसती ही रहती। हंस रही है ना? अरे कोई गवाही देते वक्त हंस जाए तो वो गवाही फेल हो जाती है। हम नहीं मानते तेरी, तू जा। न्यू ना दे, कोई मर्द गवाह पेश कर। तो महाराज, इन लुगाइयां की बात है महाराज। हाँ। जो इस भरी सभा में आके ये बोल सकता है कि इस पूर्णमल में खोट है। कौन है? कालिया जल्लाद, जो गेट के बाहर पहरेदार खड़ा रहता है, आप उससे पूछ लीजिए महाराज। जल्लाद हाजिर हो। हाँ भई जल्लाद, आपने क्या देखा? महाराज, मैंने आपके बेटे पूरणमल को आपकी महारानी के साथ में बहुत गंदी गंदी हरकत करते हुए। पूरण? देखा? पूरण। इसके तो मार। पक्की बात है, ईश्वर को साक्षी मान के कह। बिल्कुल। भगवान की कसम खा। भगवान की कसम। ठीक है, जा सकता है। न्यू ना दे। जी। तेरी बात का विश्वास मेरे हो गया। हो गया विश्वास? बिल्कुल। अब फैसला कर, फैसला। एक बार और सोच ले, मेरा यो इकलौता बेटा है। अच्छा। हाँ। फैसला मतलब? एक बार और सोच ले। नहीं सोच लिया महाराज, सोच लिया जो सोचना था। तेरा बेटे बराबर है। अच्छा। नहीं मानेगी? कति नहीं मानूं, मेरा फैसला कर, मन्ने इंसाफ चाहिए। ठीक है, इंसाफ होगा, तू जा। कर फैसला। हो, पूरणमल, मेरे संस्कारों को लज्जित कर दिया तूने। क्या तेरे गुरुओं ने तुझे यही सिखाया? अरे, बाप की जो मौसी जिसे कहते हैं, मासी, माँ के जैसी होती है। धर्म की माँ का दर्जा कितना बड़ा होता है। गुरु की पत्नी भी माँ के बराबर होती है, मित्र की नारी भी माँ के बराबर होती है, और ये धर्म की माँ तो जन्म देने वाली से बड़ी होती है। अरे, कितना डूब गया तू, शर्म नहीं आई तेरे को? पिताजी, मैंने कुछ नहीं करा मौसी के। मन्ने करया है फिर? नीच, शर्म नहीं आ रही, जबान लड़ाता है। अरे मौसी गैल्यां, मौसी गैल्यां इश्क करे, इब पूत कहूँ के जार तने। ओए माता ते बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मन्ने। माता ते बढ़ के मौसी का करया पति सती की गेल्या, बण के पति सती की गेल्या, करा गलत व्यवहार तने। मैं ब्रह्मचारी, मैं ब्रह्मचारी जीवन जीऊं पिता, चाहिए ना घर बार मने। मैं ब्रह्मचारी जीवन जीऊं पिता, चाहिए ना घर बार मने। लेकिन अब तेरी कुरीतियों का पर्दाफाश हो गया, जल्लाद गिरफ्तार कर ले। सजा मौत की, सजा मौत की सुलेमान सुणावे से तन्ने, सजा मौत की सुलेमान सुणावे से। एक तिरिया के चक्कर में, एक रांड के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में क्यों नाश करावे से? सजा मौत की भरतरी आज सुणावे से, सजा मौत की सुलेमान सुणावे से। हो, हो, आ, आ, आ। जल्लाद, हमारा हुक्म है, तमाम गवाह और सबूत को ध्यान में रखते हुए पूर्णमल दोषी पाया गया। अब राजा का हुक्म यह है कि इस पूर्णमल को सजाए मौत का हुक्म दिया जाता है। रुकिए महाराज, रुकिए। प्रेमियों, जो पूर्णमल की माँ थी इंसरा दे, जिसने पेट पाड़ के जन्म दिया, रुका नहीं गया, दरबार में आगी, राजा का हाथ पकड़ लिया। इंसरा दे, तू क्यों आई? महाराज, मेरा पूरणमल इतनी गंदी हरकत नहीं कर सकता, क्योंकि मैंने अपने पूरणमल को 9 महीना अपने गर्भ के अंदर रखा है और मैं भली भांति समझती हूँ, जानती हूँ, परखना जानती हूँ कि मेरा पूरणमल इतनी गंदी हरकत कभी हरगिज कर नहीं सकता महाराज। रानी, बदल जाते हैं अंश, बदल जाते हैं अंश। जैसे हिरणाकुश के तो प्रहलाद हुआ और उग्रसेन के कंस। इसलिए किसी का भरोसा नहीं। माँ बाप धार्मिक विचार के हो तो बच्चा कपूत भी हो सकता है। महाराज। गवाह और सबूत इसके खिलाफ है, जा उल्टी चली जा। महाराज, के पूरणमल के बारे में जवाब करूंगी, के पूरणमल के बारे में जवाब करूंगी और तार ले सर मेरा, मैं भी गैल मरूंगी। इंसरा दे, अगर तू अपने बेटे को बचाना चाहती है, इस कपूत को बचाना चाहती है और तुम मेरी इज्जत का ख्याल नहीं करती, तो जा, या तो तू अपने पति सलेभान को चुन ले या फिर अपने बेटे पूर्णमल को लेकर लिकड़ जा, मुझे मरा समझ कर। बोल। नहीं महाराज। पति या बेटा? बोल, पति या बेटा? पति महाराज। पति। ए मम्मी, तेरी भी कर दे कार्रवाई एक ना एक दिन। आज अगर करके दया बेटे को छोड़ दूं तो लोगो चाला सै, करके दया बेटे को छोड़ दूं, यो तो चाला सै। और एक औरत के बिना ब्रह्मचारी की परीक्षा कौन लेण आला सै? जिस प्रकार ताली के बिना पता ना चलता यो कौन से ढंग का ताला सै। जल्लाद, अपने हाथ तै कत्ल करेगा ये बाप, ताकि आगे भविष्य में कोई लड़का ये गलती ना करे। आड़े बैठा, अपने हाथ तै गर्दन काटूंगा इसकी। हो, तेरे को मारने जा रहा हूं, कुछ कहेगा? कोई आखिरी इच्छा? के राम जाणता माँ बेटे में, पिताजी, राम जाणता माँ बेटे में कुण से की ना लागी थी, अर गादड़ आली मौत मरूंगा, न्यू ए लिख राखी थी। मार दो। गर्दन से। एक, दो, और ये ले, तीन। ठहरिए महाराज, ठहरिए, ठहरिए। रूपे शाह दीवान। जी महाराज। सलेभान का बड़ा अच्छा मंत्री था। दीवान साहब, आपने मेरी तलवार को पकड़ने की हिम्मत कैसे की? महाराज, हिम्मत तो नहीं थी, लेकिन आज पहली बार दिल के अंदर ये गवाही आई है। रूपेशाह दीवान, मैं अपने हाथों से कत्ल करने जा रहा था। ये राजा की तलवार है। अच्छी तरह जानता हूँ। और राजा की तलवार रोकने के जुर्म में, हाँ, तेरे ऊपर देशद्रोह का मुकदमा करूंगा। मंजूर है। राजा की तलवार पकड़ने के जुर्म में, हाँ, ए रूपेशाह दीवान, तेरे ऊपर 3 लाख का जुर्माना करता हूँ। केवल 3 लाख? हैं? केवल 3 लाख महाराज। केवल 3 लाख बोलता है? हाँ। जल्लाद, इसको 10 साल की सजा और बोल दीजिए। के पूरणमल के बदले में 10-20 लाख तक भर दूंगा। पूरणमल के बदले में 10-20 लाख तक भर दूंगा और दूध और पानी अलग छान के सही फैसला कर दूंगा। महाराज, आपका बच्चा निर्दोष है। लगता है तू भी इसके साथ मिला हुआ है, दोनों कुकर्मी हो। नहीं महाराज। तू नहीं जानता। आपकी रानी गलत हो सकती है, लेकिन आपका मेरी रानी के बारे में एक शब्द, मारूंगा तेरे को बहुत। महाराज, ले जाओ। निर्दोष है ये बच्चा। मैं तेरी जान बख्शिश कर सकता हूँ। कैसे? अगर तू एक काम कर दे। हाँ। मैं कौन हूँ? आप राजा हो। तेरा क्या लगता हूँ? मेरे सरदार हो, मेरे मालिक हो। मालिक हो। मेरे अन्नदाता हो। और तू मेरा? वजीर। वजीर, नौकर है? जी। अपना कर्तव्य भूल गया? रूपेशाह, तलवार उठा, उठा, उठा। रूपेशाह तलवार उठा, पूरण की गर्दन तार लिए। निर्दोषी सै, निर्दोषी सै लाल तेरा, तू कर मेरा एतबार लिए। निर्दोषी सै लाल तेरा, तू कर मेरा एतबार लिए। दादा नंदलाल, नंदलाल कह तू मेरा नौकर, नंदलाल कह तू तो मेरा नौकर, मेरी आज्ञा सिर पे धार लिए। मारना चाहते हो महाराज? बिल्कुल। ये पकड़िए। लाइए। कैलाश चंद, कैलाश चंद पूरण से पहले इस रूपेशाह ने मार दिए। कैलाश चंद पूरण से पहले रूपेशाह ने मार दिए। अरे अमित चौधरी, ए रे रे रे, अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे से, अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे से। ओ बिना गुरु के ज्ञान, बिना गुरु के ज्ञान, ओ बिना गुरु के ज्ञान ध्यान ना होवे से। ओ महारानी रो रो रुदन मचावे से, महारानी रो रो रुदन मचावे से। सज्जनों, जल्लाद। आइए, रागनी पे ध्यान दीजिए। लाइए गंगा जल। इस बच्चे का पुनर्जन्म करते हैं। ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकम बंधनात् मृत्योर्मोक्षमामृतात् स्वाहा। बेटा, मैंने तेरे को 5 मिनट की जिंदगी दी है, जितना पूछूं उतना बता। आइए हंसराज। अरे कौन नगर घर गाम तेरा, तू कौन कड़े ते आया? हे मत पूछो महाराज, आज ना जाता हाल बताया। अरे कौन नगर घर गाम तेरा, है कौन नगर घर गाम तेरा, तू कौन कड़े ते आया? मत पूछो महाराज, आज ना जाता हाल बताया। मत पूछो महाराज, आज ना जाता हाल बताया। माइक दे। हाँ बेटा, अपना नाम बता, अपना गांव बता, अपने बाप का नाम बता। के सिंह राजा का बेटा सूं, सिंह राजा का बेटा सूं और स्यालकोट सै गाम मेरा। एक माता, एक मौसी, बाबा पूर्णमल सै नाम मेरा। राजा का बेटा? जी। एक मौसी, एक माँ, दो माँ होगी? जी। और तेरा नाम? पूरणमल। सारा भेद खोल के कह दे, मैं सुन ल्यूं तेरी कहानी। शंख भूप सै मेरा पिता, माँ इंसरा दे महारानी। शंख भूप सै मेरा पिता, माँ इंसरा दे महारानी। के पिता पुत्र में हुई लड़ाई, क्यों छोड़ी रजधानी? एक नूना दे मौसी के कारण मन्ने पड़गी विपदा ठाणी। नूना दे मौसी के कारण पड़गी विपदा ठाणी। बेटे, पूरी बात बता। कदे न्यूना दे का नाम ले, कदे किसे का, पूरी बात समझा, खोल के बता। सिंह राजा का बेटा सूं और स्यालकोट सै गाम मेरा। हाँ। एक माता एक मौसी बाबा, पूर्णमल सै नाम मेरा। आगे बता। के दो माता मैं एक बेटा और नहीं दूजा भ्राता, और ज्यादा मौसी नै समझूं था, थोड़ी जाणी थी माता। एक दिन मिलण गया मौसी तै, आगे हाल कहा ना जाता, धरती अंबर हिल जांगे, पर गुरु भेद बात का ना पाता। क्यों? मेरी मौसी हंस के न्यू बोली, वा मौसी हंस के न्यू बोली, एक हाथ हाथ में थाम मेरा, और एक माता एक मौसी बाबा, पूर्णमल सै नाम मेरा। तेरी मौसी तेरा हाथ अपने हाथ में लेवे थी? जी। तो बेटा, मौसी माँ बराबर है, ले लेता हाथ में, फिर क्या होया? एक हाथ मेरी गर्दन पे गेरा, मेरे मुंह के धोरे मुंह धर के, हाँ। और सांस खेंच के न्यू बोली, मेरी छाती में चुटकी भर के। मौसी? मौसी बोली, मौसी ना मैं तेरी लुगाई, आजा मिल ले दूर शर्म करके। हाँ। मैं पाप समझ के भाग गया, मेरी काया कांप गई डर के। लाख कही पर एक ना मानी, मैं जाणू और वो राम मेरा। एक माता एक मौसी बाबा, पूर्णमल सै नाम मेरा। फिर तू महल ते भाग जाता? मैं महलों ते चला गया, मेरी मौसी ने एक जाल रचा, मेरा पिता महल में बुलवाया और झूठी सांची दही जचा। हाँ। मैं बालक अय्याश बना दिया, वा अपना आपा गई बचा। हुक्म दिया जब मारण का तो स्यालकोट में शोर मचा। अच्छा। ले जल्लाद चले जंगल में, ना बोल्या पिता जाम मेरा। एक माता एक मौसी बाबा, पूर्णमल सै नाम मेरा। तेरे बाप ने तू जल्लादों को दे दिया? जी। बड़ा माड़ा लिकड़ा तेरा बाप ते। फिर जल्लादों को रहम नहीं आया? ले जल्लाद चले जंगल में, समय राम ने फेर दिया। सारी नगरी रोवे थी के होकर राजा ने अंधेर दिया। हाथ पैर दिए काट गुरु, मेरी कर काया का ढेर दिया। और सिर ते ऊंची उठा लाश बेधड़क कुएं में गेर दिया। कह रघुनाथ सुना दिया पढ़ के विपदा का स्टाम्प मेरा। एक माता एक मौसी बाबा, पूर्णमल सै नाम मेरा। बेटे, अब मैं समझ गया, ना तो तेरे बाप की, तेरी मौसी की गलती और ना तेरी गलती। तेरे बाप की है। मौसी को ना। बाप की उम्र कितनी है? 70 साल। और मौसी की उम्र? 17 साल। यो गलती, 17-17 ऊंट और बकरी, गलती तो यो है। अरे दूजा ब्याह करवा के तेरे बाप ने गलती कर दी मोटी। नूना दे ल्याया ब्याह के, उसकी उम्र घणी थी छोटी। इतने छोटे टाबर के दोष लगा के उन्ने कार करी घणी खोटी। मन्ने कामदेव पे काबू पा राख्या, ना ढीली करी लंगोटी। लंगोटी तेरी ठीक है, क्योंकि कच्चे सूत की रस्सी ते मन्ने सत तेरा अजमाया। थारी किरपा ते मन्ने आज नाथ जी यो जन्म दूसरा पाया। बेटे जाइए, मैं तेरे को आशीर्वाद देता हूँ। श्री राम सेक्रेटरी जी, 100 रुपये। मैंने 5 मिनट की जिंदगी दी। जी। अब मैं तेरे को 100 बरस की जिंदगी देता हूँ। बहुत बहुत धन्यवाद जी। और तेरा शरीर लहूलुहान था। जी। जाइए, तेरी कंचन बरगी काया कर दी, अब उल्टा घर को जाइए। राजपाट धनमाल खजाना मन्ने नहीं गुरुजी चाहिए। अरे तेरा बाप बूढ़ा हो गया, जाके राज चलाइए। मैं बीच भंवर में फंस रहा हूँ, पर तू ही मार्ग दिखाइए। अपना फर्ज निभाइए, रहे ईश्वर की तेरे पे छाया। यो स्वार्थ का संसार गुरु, क्या अपना क्या पराया। अरे तू क्या चाहता है? मैं बाबा बनना चाहूँ हूँ। बाबा? हाँ। तू जानते है बाबा कैसे बना जाता है? हाँ। अरे पागल, हम गर्मी में धूणे की आग के आगे बैठ के तपते हैं। गर्मी नहीं लागती? ना, यही तो संतों की वो शक्ति होती है। बाण पड़गी होगी। बाण पड़गी। और सर्दियों में नंगे घूमते हैं जाडे में। नंगे घूमो हो? हाँ। शर्म नहीं आती? ना। कोई बात ना, मैं भी घूम लूंगा। श्री राम डीलर जी, 100 रुपये। बेटा, बाबा बनने के लिए बहुत कुछ करना पड़ता है, तेरे पे नहीं होगा। हो जाएगा कि मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। हाँ। पर एक ही बात का डर है, कदे राम रहीम वाली ना बन जा। अरे कठिन जे धूणे का तपना, तेरी चमड़ी हो जा काली। मन्ने दुख ही दुख देखे जीवन में, जब ते सुरत संभाली। दुख ही दुख देखे जीवन में, जब ते सुरत संभाली। अरे कोई करे आदेश संत को, कोई दे जा सै गाळी। गुरु बेगराज कह रहे संत कै आठों पहर दिवाळी। गुरु बेगराज कह रहे संत कै आठों पहर दिवाळी। नंदलाल के घर जा पत्थर आळी, नंदलाल के घर जा पत्थर आळी। तेरी अमर बणा दे काया। कैलाश चंद हो ग्या राजी, झट झोळी चिमटा ठाया। कैलाश चंद हो ग्या राजी, झट झोळी चिमटा ठाया। कैलाश चंद हो ग्या राजी, झट झोळी चिमटा ठाया।